नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम खतरनाक बेवफाई मैटर भोजपुरी में। दिल से बताओ तनी भैया कि अगर एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा दिया जाता तो गाना एकदम हाई लेवल पर बजी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, तमाम तरह के सॉन्ग जैसन रुआ लिखवावे के चाहत होखे बिल्कुल उचित चार्ज पर गाना लिखिला भैया। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिलबन। रुआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ के बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ के बा, बेहिचक रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बाटे। एगो लड़का एगो लड़की से प्यार के लिए बा, अचानक लड़किया के कहीं शादी सेट हो गइल बाटे। लड़कवा का कहता मुलाकात में अपना प्रेमिका से, अरे का रहे कमी प्यार में हमारा, अमोड़ तरु मुहैया से, कि का रहे कमी प्यार में हमारा, अमोड़ तरु मुहैया से। ए जनुआ फांसी हम, ए जनुआ फांसी हम लगाइले, उठल जो डोली घरवा से। हे जनुआ फांसी हम लगाइले, उठल जो डोली घरवा से। कि का रहे कमी प्यार में हमारा, अमोड़ तरु मुहैया से। हे जनुआ फांसी हम लगाइले, उठल जो डोली घरवा से। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी, काहे कि रउआ के डमी भइले बन। रउआ अपना हिसाब से के ऊंचा स्केल से बढ़िया से गायकी कर देतनी, म्यूजिक ढंग के मिल जाता तो गाना 100% बज जाई भैया। अगर ई मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रउआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमार व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर रुआ लिखवाओ होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आली तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आइल होखेम तो भैया चैनल के सब्सक्राइब कर लेम, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गाए के मिलत रही भैया। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।